बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग। हिकड़ी तिन मां आहे बहार ही मुंद आहे वाजा बार। वण टिण ॾिस जन था सब सुहिणा बाग लगन था मन के मोण। गुल फुल बागन मंझ टिड़न पखी ब मिठड़ियूं ॿोलियूं कन। बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग। वञे बहार त अचे उन्हारो ढोल इन्हीअ जो आहे न्यारो। गर्मियूं उन में थियनि मुदा पाणी पुण चढ़नि था जाम। हिन में पए थी पुण बरसात पोख जी सबके वाही वात। बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग। पोइ सरो थी अचे वरी हवा लगे थी घिम भरी। हिन रुत में था पाणी छिजन पन वणन मां छणियो पवन। दिल खे वणंदड़ नाहे हवा थे तपत थी जाए बजाए। बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग। थियो सर जो पूरो वारो आयो तंहिं तां वरी सियार। हवा उतर जी करे सुसार सी में ठरियो पवन घरघाट। सीउ पवण सां करे पुॼाणी वञे थो घटिजी हर हंधि पाण। चैन मुंदन में पूरो साल वरी थिए थो साॻियो हाल। बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग। बारो अची मिड़ो हिक माग गायो चैन मुंदन जो राग गायो चैन मुंदन जो राग।